हाय गाइस, वेलकम बॅक टू आवर चॅनल राधे राधे. आता त्याला टाइम 7:09 आणि आमका आत्ताच कळलं की आमच्याकडे तिकेट या अभंग रिपोस्टा वचपा. आम्ही खूप पहिलीची स्टोरी तुमका माहिती सांगता, बट आता आम्ही वयता तो तिकेटी घेवपाक शिमेर 7:00 शो 7:10 जाली. सो तिकेटी घेवंक आत्ता फोन येयलो की तिकेटी मेवल्या म्हणून. आणि चल या थंय पळोवया अभंग रिपोस्ट कशें कितें तें. लेट्स गो. तर गाइस लोक हांगा भायर रावल्या अज्ञान तू हरोनी बुद्धिमत्ता हरे मनोरथ पुरे पाओनी चिंता हरे काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ना मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. सर्वमंगलमं शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नमोस्तुते. गणपती संप्रांत उघडून दिलेले असा ते सगळे कलाकार आमच्या मजगती असा आणि त्यांचे मोलानी सावळा येतो आणि सावळा नुसता नाही, काळा सावळा आहे असं नाही. महाराष्ट्राला जो रंग आहे त्या रंगाचाही अभिमान आहे. विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 हो म्हणतात. तू माझी माऊली माझी प्रेम पान्हा हरी विठ्ठल पुंडलिक वरते हरी विठ्ठल. मुंबईला गेला होतास ना काही दिवस. स्वप्नील म्हटलं मी राहतो मुंबईमध्ये, आम्ही गोव्यात फक्त 20 दिवस शो साठी येतो. आणि हे म्हटल्यावर खूप लाईक वी फील प्राऊड अबाउट दिस थिंग दॅट गोवा वी कॉल इट आवर होमलँड. कारण इथे इतकी हिरवळ आहे, इथे इतकी घनदाट हिरवळ आहे इकडे. वृक्ष सगळे हात पण वरती करू शकतात. वृक्ष सोय रे वनचरे पक्षी सुस्वारे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवाचं दैवत्व आहे ठाई ठाई. देवाला खरंच शोधायचं असेल ना तर तुकडोजी महाराजांनी आधीच एक सोल्युशन देऊन ठेवलं. ते म्हणतात की देवाचं दैवत्व आहे ठाई ठाई परमेश्वर हो. कम ऑन गोवा, यू कॅन डू बेटर. मुंबईला जाऊन आम्ही काय सांगू. चलो 1 2 3. आत आत्मा परमेश्वर हो. वाव, वी लव्ह यू. देह देवाचे मंदिर. चिन्ह दिले असा सगळ्यांना एकदा आवाज आम्ही बोला पुंडलिक वरदे. कलागुडचा आवाज जोरात दाखवत आहे. बोला पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव बोला पंढरीनाथ महाराज की. तुमच्या उष्टासाठी आलो बहुकेला झालो. तुमच्या उष्टासाठी आलो बहुकेला झालो. शेणाची भालत्या बिनाची चोख्याची पाठी उष्टासाठी. शेणाची भालत्या बिनाची चोख्याची पाठी उष्टासाठी. तू खाई कराटे
बिघडल्या. वन लास्ट टाइम, ओके. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा ना. Here we go. Show is cover, guys. 9:58. Where is the गाडी? अहित खंय तरी थेयल्ली थंय थेयल्ली दिसता. गाडी सोदया पयली. धूळ जाली सगळी धूळ. राव राव गो बाय. सुशांत क्राऊड तर आसलो. तर गायज आमी कॉन्सर्टाक वचोन येयल्ली आहा अभंग रिपोस्ट आणि हो आमचो This is the proof. फेब्रुवारीन आमी मार्चान आमी सुनिधी फेब्रुवारीन अभंग रिपोस्ट सॉरी जानेवारीन सुनिधी चौहान फेब्रुवारीन अभंग रिपोस्ट. आता मार्चान पळोवया फुडें कशें कितें तें. आमी आतां हो व्लॉगाक एंडिंग दिवपाक म्हणून येयला. तुका जाल्यार आमी एंडिंग कांयच दिना. आमी वचपाकूच ना. वचपाक आहली आमी. वचपाक आहली बट आमी काल टिकेटी पळोवंक गेल्ली. टिकेटी हांगा टिठ्यार आसल्यो बट त्यो टिकेटी आमी गेली पळोवपाक. आमी गेल्ली लायक ह्योच टिकेटी पळोवपाक लायक 300च्यो बट आमकां गावूंक ना बिकॉज त्यो टिकेटी काबार जाल्यो. मागीर लायक चल म्हारग जाल्यार म्हारग 500च्यो सुद्दां मेळटा जाल्यार घेवया बट तेंचे कडेन टिकेटीच नासल्यो अवेलेबल. सो आमी फूल लायक आसूं वचाना. डॅडी सुद्दां वचपाक आहलो. तेणी सुद्दां टिकेटी अरेंज केल्यो ताका 500च्यो गावल्यो त्यो सिल्वर न्हू गो त्यो सिल्वर टिकेटी गावल्यो. आमकां ह्यो सुद्दां गावनासल्यो बेश्ट्यो. देन बी लायक सोडून घाल. आमी आशा सोडलेली. 7 जाली 7:10 जाली 7:05 फोन येयला. 7:05 आमकां फोन येयलो. आमचे नेबरान सांगले की आपूण थंय काम करता पळय ती थंयसर ह्या आहा म्हणून टिकेटचो कोण येयलो म्हणून आनी मान सांगलेले खंय जर टिकेटी मेळटा जाल्यार आमकां घे म्हणून. लायक तिचे कडेन म्हाका दिसता तिका तुमकां जाय आसल्यो तितल्यो टिकेटी आसल्यो तेंचे कडेन. सो ती जाताली मागू व्हरता काय म्हणून मान नांगलीत म्हाका कितें करी कोण ना वी वर लायक लेट वी कांट अफोर्ड टू बी मोर लेट बिकॉज लायक टायमार जातलो दिसता. सुनिधीचो टायमार जालो सो वी लायक सगळ्यात कॉन्सर्ट टायमार जाता दिसता बट ना बेटे ना कॉन्सर्ट टायमार सोडून घाल. टायमा भायर जालो 7:20 प्लस खूप भाशण बडा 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 कॉन्सर्टाक गेल्ली आमी काय कितें पावल्ली दिसता आमी थंय. हय 7:45 काय कितें शो स्टार्ट जाला दिसता. आणि मदीं परत लॉटरी काडपाक तितलो टायम काडलो. मदीं परत तेका कोणाक हाडलो उलोवपाक. खूब उलोवपाचेंच आहलें बट हेजी आमकां 2-3 कळटा सॉंगां ती अभंग ती तितून मजा येयली खूब. बट स्टार्टींग ती कळना ती मातशी इतली हे आतां मागीर न्हू कळना जाल्यार बट मज्जा येयली. इट वॉज व्हेरी गुड आय एक्सपिरियन्स. वूड डेफिनेटली रेकमेंड यू ऑल अभंग रिपोस्ट कॉन्सर्ट बी जाताला वचून येयात म्हणून. तर ह्या व्हिडिओ घातले इतले. जर तुमकां व्हिडिओ आवडलो लाईक शेअर सबस्क्राईब तर केली सावधान रहे सतर्क रहे. बाय. राधे राधे. जय हरी विठ्ठल.